वा। वा, वा। खूब आछे प्रकारेती विठ्ठल महाराज। हा। समझायो। आछो समझायो। 40 काका क्यो काई? से हानूच बोलो छो। हानूच बोलो छो। हा। वा। दवाळी दाड़ गीत बोलेन लगाड़े का बाई ना सांगू। हा। दवाळी दाड़ बोल बाई, दवाळी गीत आवच काई बोल गया। बोली। दवाळी दाड़ गीत बोली। बोली, बोली। काळो वावर छे। हानू कोनी? हानू को बोली? वर माध्यम बेस की वो होळी दाड़ बोली बाली रू। हा। होळी दाड़ शिक मेली जको, होळी दाड़ रू आता आणि दवाळी दाड़ बोली जमच काई मन काई? जमेनी, जमेनी। मग हानू कोनी क्यो पिलू, सुंदर ते ध्यान बोलो मत क्यो कोनी मग। हा। सुंदर ते ध्यान अभंग ही वास्तुक शांती पर बेसेनी। वा, वा, वा। मारो प्रमाण केर हानू समेन। हा। वास्तुक शांतीर प्रमाण जतरा छ ते 12-14 अभंग छनी स्पेशल ते मेलो छू। हा ने। हा? वा। आपणेन हरिपाठेर अभंग दाडो आत्मेन लागो बुकेर छ आपणेन येरमाई। आपण बुकेर छ। हा। जना उलो। जना लो। उलो जर बाद बुको। करग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती कना केणो? ऊ कसेन? दाडो आत्मा वो बाटी कराणा। हडी। वचाणे परती उठे उठे जको छू। हा। करग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती। करमूले गोविंदा। ई उठे उठे जको। वा। अन बाटी खाय रोणा। वंदनीय कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे। सहज हवन होतो नाम घेता फुकाचे। जीवन करी जीवात्मा अन्न हे पूर्ण ब्रह्म। जानी भोजनी नाम वाचे वंदावे। आदी आदरे घनघोष म्हणावे। 40 काकाला बी असंच भजन बोलायला लावावे। राम्या काही वेंडो हवे। वा रे वा। हा। हा। भजनेम नाचो मत म केरो छू काई। नाचू कीर्तनाचिया रंगी। हा। ज्ञान दीप लाहू जंगी। शाबाश। कीर्तनेम नाच। नाच। पण गादी परती जान वत ओढून नाचच काय तमासरी। हा, ओढ जावे। ओढ बाई पोरी जान नाचच काय। जमेनी, जमेनी। ओन वाग्या कच मुरळी सोबत नाचेवाळ। हा। मग बार बार केरो छू काई, एक दी बार कोनी केरो मग। कोनी, कोनी। नाच आता कतरा तोन घाम फुटच तोनी नाच। नाच आता। उपरनी छुटगी। हो दे। पांडुरंगेर नाचेर कीर्तने माई ज्ञानेश्वर माऊली उपरनी छुटगी। हा। जनाबाई तमार गंगाखेडे जान उपरनी मांदी। हा। आपण नाच। नाच। चाल दिनी मार मुक्ताबाई। हा। चाल दिनी मार जनाबाई। वा। नाच, आता नाचेर रजू। नाच, नाच। मत, मत, मत। हेड। आज बोलोच कर्नाटकी त्यारोच काय? हा। 40 काकान लिहिलं। शाबास। सेवालाल भगवान की जय। रामराव भगवान की जय। घर बांधेन बांधो सुंदर। येम कुण कुण नांद छ रे। बांधेन बांधो सुंदर, येम कुण कुण सुंदर। घर बांधेन बांधे सुंदर रे। येम कुण कुण सुंदर। घर बांधेन बांधो सुंदर। एरे माई कुण कुण नांद छ रे। एम कुण कुण नांद छ। हाव। हा। शब्द कत लगाडरो छू पिलू देखा मग। देख पिलू। पिलू देख पिंटू। घर बांधे सारू। हेड। घर बांधे सारू। हाव ने। तू क्यो, राम महाराज ढोक। हा। कीर्तनेर माई क्यो जको नाना शब्द क्यो रो। शाबाश। महात्मे छ राम महाराज ढोक। हा। महात्मे छ बाळू महाराज गिरगावकर। हा। वशेर शब्द भजनेम केन काय हरकत छ बाप मन को तो। छेनी, छेनी। महात्मे छ वो। हा वा। आज जगत गुरु छ वो। वा। ओंदुर शब्द केणो बेटा। केणो। ये धोळी कुकडी खायवाळी काई शब्द केला आणि काई शिकन बुवा फायदो असतो। एवढी खायनी। ये ढवारो 16 जा खाताणी आणि भजनेम केवाळी काई सांभळन तोन फायदो छ। वसे महात्मेर शब्द सांभळ। हा। ढोक महाराज क्यो जको शब्द मन दादीरो आठवण आवगो, डोकरीन पूछ। हा। ये चुली जना आगाडी खोतरती ती न घालती ती। हा। जना चुलीर खड्डा बुरागो तो चुली घालती ती कोनी ये। कोनी घालती ती। ई ध्यान आवगी ओर। हा। केताणी ओर अगदी भजने माई आठवण करू छू, शब्द दूचू। शाबाश। हा, हा। कतेर तरी बंडल दूनी। हेड। नाही काही। बाळू महाराज गिरगावकर जे शब्द एक एक सांभळे आपण। हा वा। माते माईर किडा मरस। मरस, मरस। जे घरेर माई सासू बोडीरो जमरो कोनी हुये। हा। वत बाळू महाराज कॅसेट लगाड तू। हा। चार दाड लगाडन देखो, ओर माई बदल पड जास। वा, वा, वतरी वा। ताकद छ उंदुर माई। हा। जत सीता संवरेर जर शब्द चालेन लागे बाळू मा गिरगावकरेर। हा। बाळू महाराज गिरगावकरेर। हा। सीतार व्याख्यान जर चालेन लागे। हा। मार तांडेम घडगी जू करू बाजू कोनी मार तांडेर माई। हा। वळान लियान 15 दाडे माईती फिसका फासकी वेगी ती सासू बोडीरो। हा। जमेज नी। जमेज नी। सासू बोडीरो जमेज नी। जमे नी। जे दाड सीता वनवासेन निकळी, ई बाळू महाराज गिरगावकरेर शब्द चालेन लागे। हा। प्रवचन लगाड दिनो मार घरेर माई। वा। अन दोई जणीन बला, बेस। बेस। ओ डोकरीन क्यो सासून, ए बगर ढंगेरी। ए बगर ढंगेरी। बेस। बेस। ई बी सासूच, सांभळ। हा। चार दाड सांभळी साहेब। हा। चार दाड सासू बोडी दोई। वा। आजे ताणी फुटी कोनी ती, मार घरान देख सको छो। कोनी फुटी। आजे ताणी। हा। का वो महात्मेर शब्देम ताकद छ उंदुरे। अच्छा, अच्छा। छेनी करन समजो मत। हा, वा। आता शब्द भजनेरो लगाडो छु म। ओ। ई घर घणो सुंदर। खूप सुंदर छे। पिलू। हा, वा। ये घरेर माई सवारेती। हा। सवारेती घरे माई पाल केवाळ छ, म छु घरेवाळ केन। वा, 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 वा। पाल। मार छ कस। म छु ये घरेवाळ केवाळ छ। हा। ये घरे माई किडा मकोडा केवाळ छ, हम ये घरे माई छा। हा, वा। ये घरे म कुण कुण केवाळ छ, कुण कुण ज? केवाळ। घणो सुंदर बांध छ घर रे। सुंदर बांध छ घर रे। महादेवेरी रचना घर रे। धूड पाणी लायो जमागन। बोल, बोल, बोल। एम भी उत्तम वारा। घणो सुंदर। हो, हो, हो। वा। आठवण आवगी काई काई वातेर, आठवण आवच दादा म्हणून। आवच, आवच तो। लाडे दी नाम पाळणा एकच हमार पिंटूरनिया। केरो? नाम धणी गोणी दोई। धणी गोणी गीतारो मग। नाम पाळी देवो। हा। ए। ए। वा हेगो आपणो। दोईरो। हा। हा। ए। ए। कतराक दाडी येऊ किया? येऊ कना किया कला? अबे डायरेक्टली नाम हेगी, आप काई फ्यूज छे काई ना? काई छे जी? कत छे बेटा fuse? Collection rate direct. अब साडी छे। उदे। अब फेटिया छे। को काय? अब टुकरी छे। वा। अब डायरेक्ट गावण। कसेन काढो वर नाम आजी तू आत? वन डिपू छे कधी? हा ने। अब डायरेक्ट हेगो छोरी नाम। डायरेक्ट। छोरी नाम डायरेक्ट छोरा लेरोच। हा। आणि छोरा नाम डायरेक्ट छोरी लेरी। लेरी, लेरी। आगाडी हानू कोनी रे। कोनी, कोनी। जर खणमेती बोले तो यो चार छो छिचा पर एक दीजिए, हे जाओ जर बाद। हा। ए। ए। कोई न देख रही है तो। जनक। कोई डोकरी डोकरा ही है, तांडे मारी जर कोई तो बोलती थी कोनी। हा, हा। आडम आडम डगर जा बेटा। वा। अब तो वाया है नी जर अंगाडी तीच। इधर, हा। आता काई बाजू पुरावा छे काई ना। इधर। परगाळ बेटा, काई घंडारी वाची परगाळ। हा। मत रे, मत रे। मत। नानक्याची उजी वय। मत, मत। तो शेरवा हेगोच नी केला गो। मग कतराक दाड रू हानुस को। साळो छे, मामार बेटा। हा। मत रे क्यो, माने कोनी। माने कोनी। आणि मनज लेगे सोबत छोरी दकाळे। हा नी। लेगो। हा। जान दकाळ लागे, छोरी देखली, छोरी मोरी दिटी तो काई कोनी, तो एलमाली रही। आचो रही। मार सोबतच रही। हा। आणि हम फारान पाणी माणी पिवाल तो कना दियास को। होत। हा। माई छोरी कना दियास को, छोरी ले ली फोन। ले ली। छोरी फोन लेता आणि 2-3 दाडे बाद छोरी दुसरेन फोन करते डगरी। या भगवान। येर फोन भी लेगी ओळी। फोन येर। हा। केन करना की कोण केर सोबत डगरी। ऊ देख रे। अबे लगा छोरी दिने कोण दियन कोई। अब कुण दिये लालती? कोई दे। अब भजनेम तो या मको कोई तो दिये तो दिये, किधर भजनेम ले इंट्रो। हा। ये होने वाले काई नानक्या हेंडगाच काई। खूप, खूप हेंडगाच। पण कसे पर्यंत केरो तमेन, काई मुद्दे पर्यंत केरो छु म। हा। ये जर ध्यान लगाडन जर दिटे तम। वा, वा, वा। बस जना तमेन कळेवाळो। हा। ये घरेर माई वास करे सारू। हा। ये घरेर माई समाधानी दे सारू। वा रे वा। मारो महादेव। हा। जागे जागेर भाटा मंगायो। मंगाय। आगाडी भाटार घरे ते बाप। हा। जागे जागेर भाटा मंगायो। मंगाय, मंगाय। कशेर भाटा रो? कशेर? काळे। परीस। हा। जेन आपण परीस काचा नी, परीस। परीस, परीस। परीस। हा। वो अबे ताणी घणे लोकून कळी कोनी वात। कोनी कळी। जना ई कळे सारू बेटा, ई कळे सारू जना हनुमानेन आपणे गामेर माई बलाया। हा। अन हनुमान आताणी आपणे गामेरो। वा। जना कलंक लगाडिये, जना कळेवाळो जी परीस हेतो, हा। लोखंड हेतो, सोनो हेतो, भाटा हेतो। वा। जतोणी काई कळेच रे? काई कळेनी, काई। जतोणी कळेनी पिलू। हा वा। कळे सारू बरेच काही मनक्या प्रयत्न कर कर रेगे। हा। काही मनक्यारी आयुष्य डगरगी। डगरगी, डगरगी। साकीच बोलणे। साकीर माई। साकीरे शिवाय परक गेच कोनी। कोनी गे, कोनी गे। हा, साकी, हा। दी तीन जोक। वा। पब्लिक कू हसी। ओतरा दे कसो। ई शिके हमार गोरमाटी। हा। पब्लिक कू हसिये। हा। पब्लिक मन कू आचो किये। वा रे वा। अतरा शिके, येरे व्यतिरिक्त काई शिके? कोनी। तू क्यो नी? धन्य आज दिन, ई शब्द क्यो नी? हा। धन्य आज दिन। दिन म्हणजे काई? दाडो। हं? दाडो। दिन को कोनी? दिन म्हणजे दाडो का? हा नी, बस। मुसलमान दिन काही नी। ई देख, तबला वजावळो सोई बी। हा नी। दिन। दिन। ही म्हणजे दयाळू। हा। श्रीमंत, गरीब, डुबळो, आचो, बल्ला, दाडो, ई छे। हा, हा। दिन। वा। येरो अर्थ ही दयाळू। वा, वा, वा। केरी ऊपर दया करेवाळो। हा। धन्यम अन दिनेम कतरा फरक छ देखन देखा आपण। खूप, खूप फरक। ई कार्य करे सर तू आतो जो आता। हा। हा, जो। हा, वो केद तू काई केद? काई तो जम बेटा केद? हा। तो केद, हा। हा। वा, वा। तो जेरे सारू, हा। से जागे जागेर लाताणी विचार करन दिटो। हा। की आज कलागो ये घरेन आपणेन काई करेर छ? ये घरेम रेवाळेन शांती। हा। अन घरेर माई जे अतरा दाड हेतो, हा। येन भार। वा, वा, वा। घर जनाजी भांदे, आप कई जाग देख रेचा आपण। हा। घर भांदनाकच बापू। भांदस। अन घरे माई रेजाच। हा। घरे माई रच, घरे माई रेताणी लास्टेर काय को, कोई तो एकच आचो पडरो कोनी, वास्तू कर जना कर रेस काई। हा। अन काही लोक वास्तू कन्ना करणो ई कळो कोनती। कोनी कळो। वास्तू कन्ना ही करणो, हा। ई कळो कोनती। कोई तोई के जेरे अंदाजे पर कर रेस। हा। वास्तू केन हानू कोनी क्यो महादेव। कोनी क्यो। वास्तू केन तम जे आज मुहूर्त दिटेचो। हा। नववा मुहूर्त छ आजेर। शाबाश। आजेर मुहूर्त नववाच। नववाच। आणि नववा मुहूर्ते पर तमार छ। हा। अब सवार वजे एक मुहूर्त छ वास्तू शांतीर 14 तारीखेन। हा। पण राशे पर छु। हा नी। केरी राशेन जमिये। ओन चौ। केरे कारणेन जमिये जेन, बाकीरेन सेन जमच काई? हा, हा। अब 14 तारीखेन मुहूर्त छ नी, वास्तू करना कोनी? कोनी, कोनी। हानू छेनी। छेनी, छेनी। काई काई मुहूर्ते जे छ। हा। आपकान ये मीना मायरी मुहूर्ते कतरी तरी हेती, काढो तो गणन वर कतरी तरी हेती, ओ मायरी तीनच मुहूर्ते छे। हा। आजेर एक। वा। अन लाल डगरगी जुको एक। हा। 3 तारीखेर काईतरी। 3 तारीख, हो। अशी एक दी क तीन मुहूर्ते, हा। ये मुहूर्ते जे योग आवच, वा। आणि ये मुहूर्ते पर जे वास्तू करावच, ई वास्तू फक्त एक महादेव करायतो। वा, वा, वा। वो हमारो पिंटू महाराज केवो जो कोण रावणेर हातेती। हा। रावण केंडा काई आजेरोच काई? कोनी? रावण देवेरे अंगेरो। हा। फक्त चूक अतरी हेमेली वर 5 वर्षेर छिच्या पर रोज चार जणा। हा। कुमार काचा नी आपण वो। वा। वो चार हेते। हा। वो चार कुमार आये जेन, माई जाय दुनी क्यो देवे कन। अतराज। का जाय देनीस? हा। का जाय देनीस? हा ना। जाय दुनी लागो हमार देव छ माई। माई धक्का दिनो। वो देव श्राप देना के देन। हा। देव श्राप देना के ना देवेच कन जाताणी क्यो भगवान, हा। ई श्राप जे चारी छिच्या पर देना के, छिच्या पर चारी साधान हवे के लागो ये। हा। ये चार कुमार से श्राप देना के, म श्रापे माईती मुक्त कू हूँ। हा। तो मुक्त हेर वाट दकाळे वन सोपा। जर तमेन सात जलम जर भोगेर हिये, हा। तो देवेरो दोस्तानो करो, देवेरो भजन करो, देवेरो नाम लो। वा। अन तमेन तीन योनीम जर तमेन मुक्त करलेर हिये, हा। तो तम देवेन विरोध करो। करो। वो विरोध करे कराय मनक्यार, पण, हा। उंदर बूड जर दिटे आपण, तो बूड हे महान पंडित रहू। हा, हा। आणि त्रिवेदी बामण जगे मायरो पहिला जर गाथा पोथी पुराणेम जर आये हिये, हा। तो रावणच, रावणेर व्यतिरिक्त कोई छेनी। काय क्यो भजन? हा। घणो सुंदर भान छ घर रे। केरो दोष छेती निकळिये। आवगे पिलू। आवगे। तार पॉइंट पर आऊं छूं। हा। केतो केतो मारो दृष्टांत रेगो दर्शको। हा ने। दोई जणा प्रेमेती नाम बदला नाके बाप। हा, बदलाय। दोई जणा नाम प्रेमेती नाम बदलाय। वाह। अन ऊ काई के लागा, आपण नाम बदला के लागो। हा। तो जना मन काई केर छ। जना। जना जिलेबी क लागो मन। तोन, हा। ठीक छ। काय नाही, तोन काई बोलेर हिये। तो जिलेबी क। पाणी ला जिलेबी क तो लोकून बी आचो वाटणू। हा ने। शेन मिठो वाटणू। हा। जिलेबी काई मान लागस काई? मान रे, आठ मिठी रच करन मिठी क। जिलेबी काई मान रे दादा? रे नी रे। आच रच नी? हा। एक बार दहीम घालन दे खान देखो तो कळस दे। कसेन खाय ओडी। हा। अरे वा। जिलेबी। वा। नाम पाळा को बाईर नाम जिलेबी। जिलेबी। बस वो बी हुशेती क्यो। वो बी हुशेती। मार बी नाम काई, तू हुशेती पाडणे के लागो, म तार नाम जिलेबी पाडू छूं। हा, तू पाडणे। ना, वो काई केला? हा। तार नाम के लागो लड्डू। शाबाश। जिलेबी। वो जिलेबी क। ई लड्डू क। आणि ई लड्डू क। अरे वा। दोईरो नाम प्रेमेती पडगो। हा। पछ कुण ब्यार ऊ? कुण ब्यार? हा। हा। कुण ब्यार? दी बळद र ओर कन। हा। तो दोई बळदेर नाम पाडो। काय पाडो? एकेर नाम कासरा। वाह। आणि एकेर नाम चामको। शाबाश। बळदेर नाम बी पाडे असो। हा। एकेन कासरा आणि एकेन चामको। वाह। आणि आयो पामण सारमाळेती आयो। आयो, आयो। पछ आज ना खेतेर माय भटगो। हा। हा, पिंटू महाराज काई चालरो? काय? काई नी के लागो, ठीक है वो। हा। नाना अतरा घणेमेती आयची तू। हा। भूक लागी म्हणून लागो। चाल गला। घर जिलेबी छ। हा। आणि जेवण करलं जो। शाबाश। अब ही बी 2-3 दाडे पेटेवर पडो पडा है तो। हा। मळ जातो खानू खानू। हानू केरो। चलो गो जिलेबी। जिलेबी। कळो गो डोरो घरन। वाह। अब घरन जाण्याबरोबर ऊ जिलेबी रे। ऊ जिलेबी रे। ऊ विचार किदी। हा। मामा, घण दाडे माय तो लागो तो अतरा घणेमेती। हा। जेवण करो चो क लड्डू ना आयो तो छो। हानू केद नी। अरे। ही बी जी, लड्डू उजी कतरा कुंकू छो को। हा। जिलेबीच खाली हूँ पेट धाप जाय तो। पण लड्डू बी आहे बस। वाह। लड्डू सारू बी रकाणू असा। हा नी। आणि आज भाई लड्डू नाही। हा, लड्डू। अब लड्डू न जिलेबी एक जणा खाऊं केरोस। शाबाश। सारमाळे वाळो। हा। अब 40 काका जो को मन काई मालूम। वा, वा। हा? हा। तुके ताणे वेस गो बिचारो। हा। अन वतरार माई वर दोपेराळा बळद छोडो। हा। जको ऊ जे बळद हेतो, ऊ कासरा नामेरो बळद, हा। ऊ घरन धासी आयो। वा रे वा। अन ऊ चामके नामेरो बळद कत ओडू काई कागद फागद मिळून खातो ओडू डोकरो। हा। अब ऊ कासरा नामेरो घरन आगो। जना पछ अब आयो धासन आणि केन लगो, जिलेबी? जिलेबी। काय गो? काय किदो? कासरा ल, कासरान भांद के लागो। कासरा ल न कासरान भांद। कासरान भांद, म चामको लावूं छूं। हा। बाप। मरे बेटा केला। मरो के लागो बाबू। हा। ये कासराती मन भांदच। आणि चामको लान मन थेपडच। हा? अब खायर तो वन भूकेर तो डगर की वात पर। हा। आणि केन लगो बाई, बाई। म बाथरूमेन जाणार छूं। लागो ना काई घरे बाथरूम कोनी काई नाही। हा, हा। बाथरूमेन जाणार छूं। वाह। निकळो पिलू तो होटो कोनी आहे रे। कोनी आहे। हं। पण वसो छे ई। सोडलो, तू काई काळजी मत कर। कतराय तो 50 काका ला। हा। वजी जर भजन न कितो मन काय। वा। पण केन लगो। वा। ये घरेरो दोष काढे सारू। हा वा। जाओ रे। जाओ। तम कोई तोई जाओ। हा। तम कोई तोई जाओ न वो बामणे लावो ज। लावो। आता धुंडा रे बामणे जान। कुण बतावता कुणाए? ए धुंडा रे बामणे जान, कुण बतावता? रे बामणे जान, कुण बतावता? धुंडा रे बामणे जान, कुण बतावता? केनी बी होता तो काय बामण? हा। बामण केनी होता तो? होता तो आहे नी। हा, होता देतो आज आबेर बामण। होता आज। अब होता देतो आज बिलू। हा। हार गामेम बामण। वाह। हार तांडेम भजन्या। भजन्या। अब काई भजन्यार मोठ वाचो होता। कमी, कमी छे, कमी छे। पण त्रिवेदी बामण धुंडे सारू। हा। 21 स्वर्ग सप्त पाताळ धुंडे। शाबाश। जमो कोनी। हेड। जेन आदिनारायण केरे जा, आदिनारायणेर काने माईती जन्मतो जको पुलस्ती। हा। आणि पुलस्तीर वंशाळीर माई जे जन्मो। वाह। आपण चार भाई छा। चार, चार। अब वर हेगे आपण। खूब। अब कितनो कोनी हमारी रिटर्न मारा, हम चव्हाणे वाळ छा। हा। हमार अतरा काका छे। हा, नी बस। हम राठोडे वाळ छा, अतरा हमार गणगोत छे। हा। ये तम हम बनायो जको छे। हा। ई बनावट छे। वाह। आपण बुडे माईर चार। हा। ये चारच भाई आपण। वाह। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र। वाह। ये चारीर व्यतिरिक्त जर पाच हिये कती, हा, तो शोध लगाडन देखो जमच काई। जमेनी, जमेनी। आणि वो शूद्र जेन केरे छा आपण। हा। ईज सेन महात्म्य समाळेवाळो। वा। आते ती जे हेटेरो भाग छ, शूद्रेरो छ। हा। आणि ई जे छ नी, ओ। ई सेन वसायवाळो वंश। हा, हा। आणि ये जे भुजा केरे छा आपण, हा। ये शास्त्रीय, कनाई कुणसेरी सागू तो काई झरला जको। हा। ये शास्त्रीय। आणि जेरे कन ज्ञान छ, हा। जको गुणवान छ, शाबास। जो विद्वान छ, हा। वोरज नाम ब्राह्मण। वा। आपण काई केचा, ब्राह्मण म्हणजे बामण छ ये। ब्राह्मण ज्ञानीन केऊ। हा। ब्राह्मण गुणवानेन केऊ। ब्राह्मण विद्वानेन केऊ। हा। आणि जे अज्ञान छ, वो शूद्र केऊ। शाबास। ब्राह्मणेर पेट जन्म वीस, हा। पण अज्ञानी वीस तो शूद्र छी नी। शूद्र छी। ये दी डोकरा भजन करते ते। वंदुर नाम म दिटो कोनी, पण वंदुर नाम के जको सांभळो छु। हा। एक हमारो विठ्ठल महाराजेरो बाप। वा। दादू चव्हाण। हा। आणि दुसरो एक डोकरा व्यंकटी महाराजेरो बाप। हा। भजन करते ते के, हा। कत जना म ब्रह्मपुरीन भजनेन आयो तो। हा। जना नाम काढो म येंदुरो, जना वो के येंदुर बाप भजन हेते केला, भजन करी हेते। हा न के। हा? हा। हा, कशे प्रेम केरो बेटा? विद्वानेर पेट जलमताणी जर बेकार काम कीधो, हे वाल्या कोळी। हा। वाल्या ही ब्राह्मणेरो कुंडा। हा नी। याडी कोळी समाजेर। हा। हा? जन्म लिदो अन संगत कोळीर सोबत कर लिदो। हा। ब्राह्मणेर जात भूलगो। वा, वा। कोळी केरागो आबे ताणी वाल्या कोळी कजो। हा नी। आजे ताणी डगरगो, नामत वाया डगरगो। हा। हा। आणि जो मनक्या, हा। शूद्र कुळेर माई जलमताणीन, वा। बाबासाहेब आंबेडकर आज देशेर माई ग्रंथेर रचना कीदो। हा। ओरे विद्या पर, ओरे ज्ञाने पर देश जर चालरो हे तो ओरे ज्ञाने पर या। हा। हा, ओन ब्राह्मण केन काई हरकत छ काई? छेनी, छेनी। आणि जो ब्राह्मणेर कुळेम जलमताणी बेकार काम कीदे, हा। येन शूद्र केन काई हरकत छेनी। आता तारे भजने पर बोलू छु। हा। एक क्यो देवेर मने माय तो काई चालेनी। हा नो। आता एक भजन बोलू छु, वेळ हे घेऊन। हा। काय एक तमेन वेळ देर सावडे ना। हेगी, हेगी। आले देवाची या मना। आले देवाची या मना। आले देवाची या मना। इथे कोणाचे चालेना। एक एक शब्द जे देना करोची तू जो खूप हानू मुंडेर माई कोळ तोडून घाल देरोची। हा। हा। फक्त वन बसारतो जो अतराच, दुसरो काई छेनी। हा नी, हे भुंगळे भजन्या उंदूर सांभळता तू उंदूर धाशेर देखच मत। हा। बेसुरत के तुम्हारो शब्द। वा। ई जर बसार नाको। हा। खरो तारे दादूर नाम काढी दो तू। वा, वा। हा। नाही तो भुंगळे सोबत भुंगळे जो मारो काई जारो। काई छे। वा वा, शब्द क्यो? हा? आले देवाजीच्या मना। हा ने। देवेर मनेम कत आयो? कत? हा। हा। ओन क्यो नी? हरिश्चंद्र राजा तारा राणी। हा। हा, अन व्हावे डोम्या घरी पाणी। वा, वा, वा। हानू केनी? हा। पण येनच बसारो आतला ताणी आपण। बसा। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालना। अभंग रेदो एवढी। हा। प्रमाण आता बसारा आपण। बेसन काय हरकत आपण। कधी कधी बसारतो आहोत। महादेव केन लोक ब्राह्मणेन लाव। ब्राह्मणेन दकाळच कोण? कोई दकाळे नाही। जना केन लगे ब्राह्मणेन दकाळे वाळो एकच गायक, ओर नाम नारद। हा, नाही। नारदे शिवाय कोई शोध लगाडो कोणती आजे ताणीन। कोण लगाडो? ओर शोध जर लगाडे वाळो होतो नारद। नारद, नारद। पण नारदेन पूछे कतच लागो। कतच तो ये 10वी खंडेम छे, 9वी खंडेम छे एक लागो। हा। नऊ खंड छोड देन, 10वी खंडेर माई छ, 10वी जाम। खंडेमा। आणि आज बी जर दिटे बाप, हा। आज बी जर दिटे तो जेना आपण श्रीलंका केरे छा, आपणे नऊ खंड पृथ्वी छे। छेनी, छेनी। भारत छू, हा। 10वी खंड पृथ्वी कुचोन। हा। आणि वो 10वी खंड पृथ्वी मॅच लागो ओन लाव। लाव, लाव। ओन लाय। हा। आणि ओन केन लगी बाबा, बाबा। तो सामुगिरी काई चाय? क लागो। हा? हा। सामुगिरी? काई चाय का? ब्राह्मणेर मंत्र इरमानी क्यो अवाल? हा। हा? खूप आचो क्यो। आचो क्यो। हा। ब्राह्मणेर मंत्र वास्तु के पर ऊ मंत्र नव्हे। हा, हा। मंत्र छू। छ, छ। जरूर छ। छ। कतरी वाया फिया बोलेर मंत्र छू। हा। वास्तुकेर मंत्र वेगळो। हा। हा? हा। कु काई वास्तुकेर मंत्र? कसेन केची बामण के वस्तु कसेन केची? वास्तुकेर मंत्र। हा। वायार माई जमेनी। जमेनी। वायार मंत्र। वास्तुकेम जमेनी। वास्तुके माई जमेनी। वा। है ना काई? आणि जे आपण 10वो 13वो कराचा, हा। वतेर मंत्र हे दोई कामेम जमेनी। जमेनी, जमेनी। ओर नामच मंत्र। मंत्र। मंत्र जप करेर वेळेसेन ओंदुर मुंडेर माई सुद्धा फेस आवच, फेस। आहे। तेर शब्द तू बोलो केन मन आठवण आवगी। हा। आले देवाची या मना तेथे कुणाचे चालेना। चाले वाळो, चलाए वाळो रे। कार्य तारे हातेरो छ। हा वा। ऊ रावण आयो। हा। अन केन लगो बाबा। को, को। पहिला ये घरेरे माई। हा। आपण कोळा लावाचा नी बाबा। कोळा। अब आता छक लायचो क न लायचो मन मालम छेनी। हा। पण वास्तुक शांतीन हमार साम कोळा मंगावच। कोळा, कोळा। काईच कोळा म्हणजे? कवळा, कवळा। हा, हा। हा। हा, हा, नो, रचनी? हा, करेक्ट बाप। पण ऊ लाणूच। लाणो। दुसरो काम लगाडता आपण बामणेन। हा। वा, दुसरो काम लगाडता आपणेन। हा। भूतेर जो स्वयंपाक करेन लगाडी होती मीन। भूतेर करेन लगाडी। तो कोणी स्वयंपाक करे म्हणा? भूतेरो स्वयंपाक करेन लगाडचा अगाडी। हा। हा, दर्शकोस काही नाही, भूतेरो स्वयंपाक। काचो पाक। अगाडी काचो पाक करेन लगाडच। आणि जना होम बाळ रे ते। हा। जना होम हवनेर विधी मंत्र जप करे ते। वा। नाम 12च छ पिलू। 12, 12। ध्यान रखा, नाम 12च छ वो। हा। आणि 12 नामेन 1000 बार लेन लगाडच बामण। हा, हा। नाम 12। 12। 12 नामेन 1000 बार। हा। आणि वोच 12 नामेर एवढी गणित करन देख। देख अब। जदाड भीष्माचार्य। हा। श्रमपंजली पर पडो हरतो, बाणे माई पडो हरतो। हा। जीव का छोडरो कोनी, जीव का छोडरो कोनी, मरनी। हा। हा, आबज मरुनी कला वो। थांब कला वो। का? हा। भगवान कृष्ण आयसाई मरुनी। हा नी। भगवान कृष्ण आवगो, आब तो मरनी। कोनी, कोनी कला। सेन बाजू काढ कतो मरू छू। हा। सेन बाजू काढना को। काढना को। 11 दाड मरो कोनी। हा। आणि 11 दाडेरे माई जे ऊ लायो, एक आवडी पुस्तक लान दिनो भगवान कृष्णेर हाते माई। हा। ई ल। ल। आणि सेन द क लागो, सेर कन जतन रेनी केन तोन दे जारो छू। हा। वोर नाम विष्णु शास्त्रीय नामवल्ली। शाबाश। विष्णु शास्त्रीय नामवल्ली, एरो जप जो मनक्या करिये, जे घरेर माई असे कार्यार वेळेस काम माई नाम करिये, हा। वो घरेर माई काळ गरदे शनी साडेसाती, म कनाई कोनी आये दूं, ई केगो जको शब्द केन तार मुंडाग मेल। वजी काय क्यो तू? आजी। धन्य आजादीला झाले संतांचे दर्शन, धन्य आजादीला, धन्य आजादीला झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. वा। संतेर दर्शन। हा। कतरा नमुनार आपण लगाडतोय बाप। लगाड। मुंगी पैठण येती। हा। हात छेनी टांगे छेनी जको लोळतो लोळतो ग्यो। गो, गो। अन लहुळेर वरली बाजून। हा। 5-6 किलोमीटर पर। वा। आयुष्य संपगी। हाव ने। आयुष्य संपगी, बस क लागो, मरती अंग जाणू हेनी। हा। हा। वोर नाम कुर्मदास। हाव ने। मार अंग जाणू हेनी। हेनी। मन भेटेन, मन वन जान केद क लागो फक्त। हा। तारो संत तार दर्शन सारू आरो तो। वा। आता वोरो कार्य संपगो। हानु। हानु केन केद। केद, केद। बस ये ग्यो जको संत। हा। ग्यो जको संत धाटो धाटो ग्यो। हा। अन भगवानेर पगेर माई मातो मेल दिनो, भगवान क्यो, भगवान। हा। ई वारी आजेर मार छेई रे। म जे आज वारी करो जको मार छेई। छेनी, छेनी। तो क्यो नी बेटा, घरेम गावडी जर भुकी हुये, हा। वारी करो ही तो वारी होच काई? कोनी। हा। संसार बी जर पाणीम डगरगो हुये, हा। तो वारकरीन काही ओर संबंध छेनी। को म्हणतो? हा। कोईतरी मंद काढो। हा। संसारेरो अन वारकरीरो संबंध छे बेटा। छे, छे। ढोर गावडी संसारी वाळेर छे। हा। अन मारो ज्ञानेश्वर माऊली क्यो, आसुनी या संसारी। हा। जीवेन योग कर। जीवेन जत्ताणी तू योग येन लगाडेवाळो छेनी, जीवेन तू योग करेवाळो छेनी, वत्ताणी गावडी भुकी मरगी। ये दुसर महाराज नकामे छे, गचप जारे छे, एंदूर बेटा वेला फटरे, हानूच केवाळो छी तू। हा। हं? 11,000 गावडी तारी भुकी मरी कोनी ते, 11,000 गावडी छे। तारी, तारी घरे। ये दी गावडीन काई करेवाळो छी। हा। ये 11,000 गावडी, हा। एक बार जर ले जान लिया तू, शाबाश। तो एक महिना ताई धापस। धापस हो 11 गावडी। तोन मालम छ, रामायण वाचो छो तम, रामायण तार तांडेम 24 तास लगाडेची ज्ञान, एक दाड मन अर्थ करन दकाळो छी तू। हा। पोतीर माई मा नाना, हा। म अर्थ कररो छू। शाबाश। रामायण अर्थ कररो छू क्यो। हा। काई न वाटो हिये मन। वा, बरोबर। हं? हानूच अर्थ किदो काई तू? 14 वर्ष लक्ष्मण भुको र। हा। कुणसे दाड खादो मन क? कोनी खादो। मरो काई भुके देऊ? कोनी मरो। कतरी गावडी मरगी ओरी? कोनी, एकी कोनी मरी। का हानू मन एक एक दकाळतो, प्रमाण देतो जो हानू। हा। हा? हा। सीता। वा। रामे कंदी होटो जाताणी बेट बेटा जणी वाल्मिक कोळी कन। हा। हा? घरन पूजार माई आई। हाय। यज्ञेर माई आन बेसन डगरगी। हा। पण ई राम छ केताणी ओर सोतार बेटान की कोनी। कोनी की। हा, कतरी गावडी मरगी भुके ती ओरी। कोनी मरी। कतराक दाडे आपण। हा। हमारा विठ्ठल महाराज क्यो, जना आयुष्य 1 लाख वर्षे हेती। हा। जना मनक्यार उंची कतरी रे मालम तोन? उ कसेन मापेन जाय? 32 फीट। हा। 32 फीट उंची रे मनक्यार। वा। 1 लाख वर्ष आवी रे। करेक्ट केरोची तू, शब्द केरो जको चुकीर केरो कोनती। हा। करेक्ट केरोची। वा। पण बसारोची कत जको कळरी कोनती। हा ना, रोपेच। शून्य कुणसो डगरगो? हा। शून्य केन केणू? वा। शून्य कुणसो डगरगो केणू? हाव ने, हाव ने। हा? तांडे मारो एक, आपणे तांडे मारो वक्ता जसं एक नायक। हा। आपणे तांडेरो नायक डगरगो। हाव ने। एक शून्य डगरगो। हा। अन दुसरं 25 वर जायत। जायनी। कुणसो मनक्या मरो? फलाण्या नायकेर तांडेरो। हा। फलाण्या नायकेर तांडेरो। शाबास। पण शून्य को काई? जायनी। घर सारी घरे मार चार मनक्या मर जायत। हा। वन शून्य जायनी। जायनी। पण घर कर्ता घर चलाता जर डगरगो, हा, तो शून्य डगरगो। वा। जू सतयुगे मारो जेर एक वक्ता जे डगरगो, एक शून्य डगरगो। हा। कर्ता युगे मारो एक वक्ता डगरगो, एक शून्य डगरगो। हा। वक्तान लगाड दे जाणू। आणि ये चारी काम लातानी कत मेलोच? आपणे एकच राजा दशरथेर घरे माई। हा। चारी काम एके राजा दशरथेर घरे माई मेल दिनो। हा। आणि चारी शून्यन बसारताणी, चारी धर्मेर टांगे लगाडताणी, आपणे समजा सारू रामायण करगो, रामायण जम करगो। सीता याडी। मालकेन लगाडी ती चाडी। सीता याडी मालकेन लगाडी ती चाडी। सीता याडी मालकेन लगाडी ती चाडी। केपर केरो छू? हा। सीता एक दाड चाडी लगाडी बाप। लगाडी। रामेन लगाडी चाडी सीता। वा, वा, वा। काई की? काई की? रामेन। हा। काई आचो दकारो। अतरी चाडी है की? कोण चाडी कस का आचो दकारो? अन काई केन कोचो चाडी तर? लढाई मढाई मारे चाडी केणो। चाडी। हा। काई आचो दकारो। काई आचो दकारो। आवडा जनक राजार घरेरो सोने चांदीर पितांबर पेरेवाळ घर पितांबर काडगी, सोनो चांदी से काडगी, डिले पर काई काडी कोनी। हा। साले गुंडाळे डगरी जको। वा। सहज सहज वो हरणा देखन के दिनी काई आचो। काई आचो के दिनी। अतरा एके शब्दे सारू। हा। 6 मिना दाडो रावणे कन रेणू पडो वन। वा, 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 वा। कळची वात? हा, हा। कत्ता शब्द आपणो जारोच। हाव नी। शब्द जसे को डगरगो। हा। ढळगो। ढळगो। म्हणजे आंग आपणे भोग भोगणू लागे। काई क्यो भजन? हा। सीता याडिया। लगाडी ती चाडिया। याडिया। लगाडी ती चाडिया। खूप क्यो राम पण मानी कोनी। हा। शेवटी मेल दिनी। हाव नी। मेल दिनी केन धोको हेगो कोनी? हेगो, हेगो। अब दुसरो कुछ प्रमाण तमेन। का, का? उर्मिला। हा। सीतार भेन छ। हाव नी। लक्ष्मणेर तांडरी छ। हा। लक्ष्मण रामेरो भाई छ। हा। वनवासेन जायेर वेळेसेन। वा। दूध देगो लक्ष्मण। दूध देगो। दूध देगो। हा। दूध पिदो जको दूध देगो। हाव नी। आणि ई दूध जर नास हेगो तो? तो तू समज लेस की तार मालकेरो पतिव्रतापणे कतरी भंग हेगो। हा। तार मालक कतरी आवश्यक घाल दिनो। हा। हनु समज लेस। हनु क्यो? 14 वर्ष दूधे नास हे दिनी कोनी। हा, हा। कोण? उर्मिला। उर्मिला। वा। खात्री करली ती। हा, वा। उर्मिला घर खाती ती। वा। आणि लक्ष्मण भुको होतो। हा नो। पण भुकी कनाई ते लक्ष्मण भुकोच कन की काई? कोनी की? किंवा लक्ष्मणेन भूक लागी काई? कोनी लागी। 14 वर्षे, हा। 14 दाड पूर्ण हेगो। हा। पण भूक लागी कोनी, भूक लागी कोनी। येन कच काय सांगू आता संताचे, संताचे उपकार। वा। मज निरंतर जागविती। वा, वा, कारण तमारा आता जे भजन कीधो म, जेरे बदल आतरी वेळ जे भजन कीधो, तमारे वेळ लीधो, तेरे तमारो शेरो आभार मानू छू। आणि आंगेर वक्तान भजन बोलेन वेळ देताणी म मार जागा शिवा करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर।